चल ना बाबा, डौकी खोजे जाबो गा, बिहाव करहूं कथों मैं ह ते। चल फलाना गांव में गौंटिया के बेटी हवे, तेला देखाहूं तोला। कोई हव गा घर में गा, गौंटिया घर गा? घर में हवन सगा हो, आओ घर डहर बैठो। तोर बेटी ल देखे बर आ रहेन रे भई, ए दे मोर नाती आ हे, ओकरे बर देखबो के कहत हों। आ बेटी पकली, चाय उऊ धर के ला सगा मन बर, तोला देखे बर आ हे। अब लइका मन के पसंद आ जही त शादी करहूं चे सगा महूं गा। कइसे बेटा लगनू, लड़की पसंद आत हे गा? लड़की एकदम पसंद आत हे बाबा, मैं एकर संग शादी करहूं गो, भारी ब्यूटीफुल हे गो, ओहो, जबर। कइसे बेटी पकली, लड़का पसंद आत हे नहीं? लड़का एकदम पसंद आथे बाबू मोला गो, हीरो असन दिखत हे, सलमान खान असन, एकरे संग शादी करहूं गो, एकरे संग गो। त तोर बेटी कतेक पढ़े हे त सगा गौंटिया? तोर बेटी ह बीए फाइनल पढ़े हे सगा। तोर नाती कतका पढ़े हे त सगा? ये सगा, मोर बेटा एको कनी पढ़े हे, आंसू भैंसा उठाए हंव, भैंसा चरात हे। बेटी ल कोई अनपढ़ गंवार बर नी देंव सगा, पढ़े लिखे ल ही देहूं मैं। बाबा, बाई नी खोजंव, सब मिलथे त मैं पढ़े लिखे मिलथे, बाकी मैं सन्यासी रहूं, डोंगरी डहर जात।